कै दिन हो गए, रोज 2 घंटे खड़ी होके बाट देखूं सूं बारणा आगे। अर अगली जागे इसी सोगी, न्यूए ज्ञानी गिणती कोनी, अक घरां भी जाणा सै। हैं? देख ले तू। ओह, आ तो गई वही मैडम। ओहो। चाले हो गए भाई। माँ? चाल सै मैं आई। तू आड़े क्यूकर खड़ी है? मैं न्यू देखूं सूं, अक या फैशनगारी क्यूकर हो री, सिर पर लत्ता नहीं, हाथ में परस। ओ हो हो, इस कुर्ती के बांह नहीं, कित जागी? हाँ, पहुंच गई मैं घरां, जस्ट। ठीक है। हाँ माँ, कुछ कह थी के? ना, तन्ने के कहूँ थी मैं, बेशरम है, तन्ने कितने दिन हो गए गई ने, अर आई सै, न्यू आया करेंगे सासरे में, our new भूल गई अक मेरा बालक है कोनी, हांड है सलाने कर दी। तो माँ, बचपन की सहेली थी मेरी, अर डाट ली, इब उसने डाट ली तो नाट जाऊं के? फिर? अक बेबे, मैं तो कोना डटूं। अर फिर तेरे बेटे तो बूझ के जा रही थी, बल्कि उसने भेजी थी। अक उसके बार बार फोन आवा, तू जा क्यों ना आंती? बेटा ने गेले ले जांदी, शर्म तो आवे कोनी, धोले आ रहे उसके। नाट गया वो। ए, इस उम्र में थम सलाने कर हांडो, थारा घरां बालक सै, डांगर ढोर, खेत क्यार, के कोनी थारे? माँ, एक बात। मेरा को बात ना धरे, मारूंगी रपटा। मतलब माँ, एक बात बता, ठीक सै मेरा बालक सै, मैं मानू हूँ, फिर के बात होगी, तू रही घरां? ए, तू तो इसी जवान होण लागी बे, अक चाल छाया में आई, तू तो वह संस्कार भूल गई। पायां कानी हाथ घालणा कर, राम राम करणा कर, इसमें बड़गी जसट में, इसमें के पाया तने? देख माँ, पहले आए गर्मी घणी है, फिर तू आड़े खड़ी है। शिकंजी बनाऊं चाल है, हाँ। पैर दाबूंगी तेरे। ना, पां नहीं दाब। शर्म ना आंदी तने? शिकंजी दे दी थोड़ी सी बना। उसने भेजी कोनी के कोथळा में घाल के शिकंजी तेरे? आए माँ, क्यों गाम ने तमाशा दिखाना? गाम ने तमाशे मैं दिखाऊं हूँ। ये तू सिर उघाड़े गाल के बीचों बीच आई है। हैं? पलक रखे थे, देख, रहण दे तू, झूठा की बादशाह। अल्लाह कर रखा था तने। ये तेरे डर के मारे उतर गया है। हाँ, मेरा डर के मारे, इसा डर हो ना तेरे, तो उससे हुआ तेरा कुणबे की नहीं, तेरा कबीले की नहीं, परला पाना माँ तेरी सहेली, उससे का लोग करे जे तू। हैं? अठी माँ। शर्म ना आंदी? सुना के? सुनो हो? सुनो के? हाँ। के हाँ? वो माँ क्यां तै चिंगरा रखी है? के हो गया? इसी भूंडी तरियां मेरे सर पर चढ़ गई, बताई कोना थी के आपने? माँ ने छोड़ ने, तू मिले ही न, जाए ही न। हाँ, मिल तो आई। माँ तो हो रही है बूढ़ी खुश, अर न्यू कहा करे होई 60 बुद्धि नाटी। हाँ, मैं तो बूढ़ी हो रही थी, या है 16 साल की। ए, माँ क्यों रोले करया करे सै? ए, क्यों शर्म कोनी आंदी बुढ़ापा में? बहू बेटे आले हो रहे तम। ए माँ, तै तो है ना बिना काम का रोला करे सै। मैं बिना काम का रोला करूँ सूं? और सर पर धर ले इसने, अर बंडासा मार ले, बड़ा हारा टोकरा धर ले, अर कचरे की ढाल बेचण चले जा। है क्यों? ए, सिर पर धरण की के बात है? माँ, एक बात बता। इन्हें न्यू तो कोनी पूछा, कै दिन में गई थी वा परला पन्ने इसकी सहेली, काका की ने, ताऊ की ने, बुआ की ने, मामा की ने, हैं, हांडा सलाने कर दी, देखिए, ये जो टांग लिया झोला, तो खरगोश मार के आई। अरे तो माँ काम में गई थी यार, सुन, छोरा सरकारी नौकरी लाग रहा, मैं जमींदार काम करण लाग रहा, सब क्यां की मौज सै। किमे कही जा, सर पर तो जा सारी बात। बेरा कोनी माँ का किया हो रहा सै। स्याणी, देख, पहले न्यूए रहा करते गरीबी में, इब 2 रुपये होए सै, तो ओढ़े पहरे देख, साड़ी बांध के सुथरी लागे, पहले अच्छा, अच्छा, सूट पहरे बस करते। तारीफ ना करे, टोक लाग जाएगी मेरा, मन्ने बेरा है, तेरे कारण थोड़ी ऐश करी है, ना तो मन्ने कड़े ये ओढ़ने पहरने आवत थे। बस तो किम्मी आंट कोनी, माँ की बात का बुरा नहीं मान्या करें, एक कान में सुने और दूसरे में काढ़ दे। माँ का तो बरड़ाण का बस न्यू सोच ले आदत होगी इसकी। ओहो, बात ना छोड़ इब, बात का बतंगड़ बनाई जागा। कोई बात ना, बड्डी लुगाई है, कह दी तो की हो गया, मेरे चिपगी, और सासू की गाल, और घी की नाल। चल छोड़ इन बातां ने, वो सुनार के गया था, तू कह थी ना, और तू चाल के पसंद कर लेगी। रहण दे, क्यों मन्ने मरवावा है, फांसी तोड़ देगी माँ। सारी, मतलब, बेरा ना किसा है तू, मतलब, मन्ने कुहाई जागा सारी हाण। अरे किन्नी फांसी को मैं यार तेरे कानी, तन्ने क्यां की चिंता सै? अच्छा, आज किमे ना कहना, फिर देख लेंगे। आज तो एक बार मन्ने मूड ठीक कर लेंदे भीतर जाके। तो माँ की सेवा पानी करें, माड़ी पिंडी पेंडी बोस दे, मीठी मीठी बतलाइए। जा हूँ मैं। तड़का सवेर चल रहा है फिर। अच्छी बात। ठीक सै, कर ले आराम तू। छोरा भी गल है, उसकी हम हाँ मिलावै सै। के हो गया दादी? क्यां तै बड़बड़ लाग रही? एक के बड़बड़ करूं और के करूं, अपणे कर्म्यां नै रोऊं सूं। तन्नै के बेरा कोनी, तेरी माँ कै दिन में आई सै, अर तेरा बाबू उसकी मेर लेवै, न्यू कोनी अक क्यूं गई थी, कै दिन होगे, पाछै घर सुन्ना छोड़ के नै, बूढ़ी ढाण एकली बैठी है घरां, बहू छोर्यां धोरै। तो दादी, या कोई नई बात तो सै कोना। मेरी माँ नै तो कदे तै शर्म तार के धर राखी है। अर थम कितनी कह लियो, थारी ना मानै, जब तक हम खुद बेइज्जती नहीं कर लेंगे उसकी। इज्जत बेइज्जती का के बेरा उसनै? उसनै तो उतर गी लोई री, के करेगा कोई? शर्म आला शर्म तै डर गया, अर गंदा जाणै अक मेर तै डर गया। मेरी माँ के बालक जवान होण लाग रहे हैं, लेकिन उननै तो दाब के आप जवान होण लाग रहे। मेरे तो समझ में कोनी आंदी, कड़े जाएगी इतना फैशन करके नै। थोड़ी बहुत तो शर्म लिहाज होणी चाहिए, बरोबर की छोरी हो रही, अर छोरी छोड़ो, बहू आ रही। तेरे बाबू की कमी सै सारी, वो सह दे रह्या सै। अक के हो गया, माँ तो बूढ़ी पड़ी है, वा 16 साल की सै। बाबू आप बेरा ना बुढ़ापा में के दिमाग में आई रहा। हाँ, ये फैशन शो में ले जाएगा उसनै, नुआस में दिखावेगा। रहने दे तो दादी, मन्नै बेरा लाग गया, थारी ना मानै मेरी माँ, मैं जाऊँ, मैं बात करूँ हूँ। मेरी तो कदे कोनी मानी। ना थम न्यू ओढ़ पहर के रहण लाग रही, मेरी माँ पहर ले तो किमे बात सही सै, दामण सिमवा ले अपणे, सुथरी लागै, पर ना। दामण समै तो कोनी आजकल आलियां पै, टूट के मर ज्या। अर मैं तो इब तारी है, छोरे के ब्याह पाछै ना मैं तो 3 किलो चांदी तो पैरां में थी। करूँ बात दादी जाके ना, ना छो में आओ, नींबू पानी बना छो में ना आऊं। जो म्हारा देश का पहरान था, वो तो गया कुआ गम है, झेरे गम है। इब ओड ओड बायांगे तो कुर्ती ऐसी मारी सै वा, अर वा धोतरी बांध के ना आ रही सै। बता, के मैं न्यू कहूं? कोई बात कोनी दादी, मैं बात करूँ हूँ। अर क्यूं मुँह लाग्या करै मेरी माँ कै? तन्नै बेरा तो है, जब वे सुणती कोनी तेरी। ए बेबे, मेरा तो सिर चकरा गया तेरी माँ नै देख के। मैं जाऊँ। माए, ए माँ, माँ। माँ, ए माँ। हाँ। खड़ी हो। क्या हो गया? आए कर लेण दे ना आराम, गाम में आई थी। आए माँ, गाम में थोड़ी बहुत तो शर्म कर ले, के पहर के आ रही है, के डिजाइन देखी, शर्म ना आंदी? थोड़ा बहुत अपनी उम्र का लिहाज कर ले। क्या हो गया मेरी उम्र का? क्यों माँ, छोरी तेरे बरोबर की हो री, छोरा तन्नै ब्याह राख्या, अर फिर ऊपर तै देखिए दादी। के दादी? वा देख किसे लत्ते पहरै हर एक, थम खुद नै देखो। के देखूं तेरी दादी नै? बता। देखण की बात के होती? कॉलेज में जाऊँ ना, गाम वाली सारी छोरी या बात कह दे हैं, बोले तू तो कुछ भी कोना, तेरी माँ तो धरती पाड़ रही है, तेरी माँ तो अपनी उम्र ना देखती, तेरी माँ कै शर्म कोना। तन्नै बेरा, वे मेरे तै सीधी या बात कहें कि तू रहण दे, तू तो घरां बैठ जा, तेरी माँ आ जाएगी कॉलेज में, उसकी उम्र है कॉलेज जाण की। तो जवाब देणे सीख लो ना। के सीखूं? जवाब बना दे के? के कहूँ कि मेरी माँ बुढ़ापा में ढिसळ रही है? ना, ढिसळ के गई, न्यू ओढ़ण पहरण की कोई उम्र हो है के? जिसका जी करे ना, जब ओढ़ो पहरो। और फिर एक बात बताऊं अर्जू, तेरा बाप दिवाण आला अर मैं पहरण आली, ठीक है, तम बड्डे हो रहे हो, मेरे जी कोन्या के? तो माँ, बाप दिवाण आला तो नू भी देख के बच्चा की पसंद भी चाल्या करे के बालक के चाहवै, के ना चाहते। थारे ती क्यां का तोड़ा है? म्हारे ती तोड़ा कोनी, पर हम या भी तो चाहवां ना, म्हारी माँ भी सभ्य तरीका तै रहवै। थारी माँ वाए बात सै कि घसड़ीट जा, कुरड़िया पांडण लाग जा, थैली चुगण लाग जा। सूट पहर ले, फिर तेरी माँ हो जाएगी। सूट पहर ले ना माँ। तो साड़ी में के दिक्कत है? वही तीन चीज तो सूट में पहरनी है और वही तीन चीज साड़ी में पहरनी है। बता तन्नै आंट के है? सूट अदब क्यों माँ? तो साड़ी? ना जचती। और तेरी उम्र में साड़ी सूट कोन्या करती तेरे पे, समझी? यही तो बात हो है, यो नजरिया है ना, यो ही गलत सै। एक बात बताऊं, तू तो साची ए घरां बैठ जा, मैं तो ना चाहती तू पढ़, क्योंकि पढ़ लिख कर तू खोण लाग रही है। अर थमने घरां रहते रहते भी पूरी एजुकेशन कर ली के? मेरे तो समझ में ना आंदी माँ, पूरी डिग्री होगी थारी। मन्नै एजुकेशन की जरूरत ए कोन्या, ठीक है, मन्नै जो अपनी ड्यूटी थी ना, वा पूरी कर दी, और मैं बहुत खुश हूँ वा ड्यूटी पूरी करके ना। मन्नै उसमें कदे कोताही ना बरती। दुनिया की माँ जिस तरियां रहवै है ना माँ, उस तरियां रहो, ठीक है? बहू तै अर बेटी तै ऊपर बनने की कोशिश ना करो, क्योंकि तुम तो मैं कौन सी मिस वर्ल्ड बनूं? मिस वर्ल्ड ही बनना चाहो। ठीक है, लतड़े तो पहरूं। ठीक है माँ, के दादी सै इस घर में जो तुमने दबा के रखा, तो मैं इनको बेरा कोनी तुम के करो, मत कुहाओ मेरा मुंह तै। नहीं, फिर तेरी दादी है तो मैं भाज गई किसे नै लेकर? के भरोसा माँ? हैं? ठीक सै, ये बात जाके अपने बाबू तै कहिए, वो देगा बढ़िया जवाब। बाबू तो भाई कहेगा। हाँ, तो भाई धोरै कुहा दिए। अरे बाबू तै के वो कोई दिन में थारे तै कहेगा, गाल तो कह लेगा बैरण, मेरे के सेहत पर असर पड़ा है, मैं तो जिसी हूँ उसी रहूंगी। मन्ने बदलने की कोशिश तो करियो ना। और जब बात बात पे यो टॉपिक हो ना थारे धोरै, तो मेरे धोरै आया भी ना करो, अपने काम तै काम रखा करो। बेशरम हो थम, बेशरम ए रहोगी। माँ कहंदे भी शर्म आण लागी। हाँ, तो मत कहा करो भाई, मैं कद कहूँ हूँ तुमने माँ कहा करो, बता, हद कर दी। अरे ओढ़ू पहरू तो हूँ, के जुल्म हो गए? उल्टे काम तो ना करती, कदे करे कोनी। दादी जुकर कह दे है, न्यू बालक बोले हैं। कोई बात हुई? मैं इन्हें ओढ़ण पहरण तै नाटती हूँ, डांटती हूँ, खाण पीण तै नाटती हूँ, फिर तो ये मन्ने कहते भी अच्छे लागे हैं। अब तो हमने तो नाटा है, आप सिंगरी हांडा है, कोई कुछ पहरो, सबकी छुट्टी है। वो भी टूट गया ही। वो, मैं न्यू कहूँ थी। माँ इब के साड़ी बांध बांध के खड़ी होवे है, न्यू अच्छा थोड़ी लागे है। बराबर में बहू आ रही है। के हो गया? फिर बांध लेने दे, तेरे ने के दिक्कत है? साड़ी बांधा वा बांधा है, गिरकाती हांडी जा, न्यू अच्छा थोड़ी लागे है। गाम में के कहूंगी लुगाई? गाम में कहो चाहे ना कहो, घर ने पहले कह दो थम, जरूरी है? माँ से, जी लेने दो ना आपकी जिंदगी, किसे ढाल, किमे करो, किमे नहीं। तेरे तै रोक टोक कर दियो तो वा बता भाई, हाँ, मन्ने रोक टोक से। रोक टोक कोनी, तो पूछे भी कोन्या। म्हारी तो जात भी ना पूछती। अगर तमने किमे ओढ़ना पहरना है, किमे ल्याणा है, कहे है, कोई मतलब कोन्या, खुद ही ल्यांदी हांडी जा अपना। अनपढ़ हो, थारे धणी कोनी कमांदा, किमे बात से, वा तो बता। कि थारे तै पूछे किमे? तो माँ तै मन्ने के मतलब है? हाँ, तो माँ तै मैं क्यों पूछूंगी? पूछूं तो मैं थारे तै की ना। सारी बात कह भी दी, अर फिर मैं क्यों पूछूंगी? फिर अगली ना पूछती तो मैं क्यों पूछूं फिर? उसने कोना दिखदा के इन बातां? वा क्यों पूछेगी? जब उसने न्यू कह रखी भाई, अपनी जिंदगी अपने तरीके जियो, खुल के जियो। जब उसने न्यू कह दी तो वा न्यू भी पूछेगी, सांस आवे कि नहीं आवे थमने? चल ठीक है, छोड़ दे इन बातां तो। मैं न्यू कहूँ थी, मन्ने भिवानी ले चलते। भिवानी के करेगी? सामान खत्म हो रहा है, एक दो सूट ले आऊंगी। तो लिया फिर, मैं कित नाटू हूँ? न्यू हाँ, आरजू जीजी भी कोना, वा भी कॉलेज में जा रही है। तो फिर के बात होगी? आरजू की चीज लेण की तो आरजू की भी ले आइए। कि मैं तो नाट्या हूँ भाई, तन्ने न्यू दिखे कि माँ साड़ी बांधे, तू तेरी भी साड़ी ले आइए, जो जिसी तन्ने पसंद आवे और जो चीज तन्ने पसंद आवे, वो ले आइए। मैं के नाटू तन्ने, चाल कोई अभी। कोई अभी के, आज चलो फिर, मैं तो तैयार हो रही थी, आज थम भी घर ना ही हो। आज के फिर इब्बे चाल। चलो फिर। चल फिर। बता, मैं न्यू कहण लाग रहा भाई, जमीन बेचनी पड़ेगी जिब थारे लत्ते आओगे। आजा, आजा। गर्मी हो रही है, गर्मी में। कोई ना, रोज ये गर्मी होवे है। हाँ, और के, बैठ ले, बैठ। बाबू। हाँ। हाँ, कित जाण लग रहे हो? बेटा, तेरी माँ ने किमे सामान सुमान दिवा के ल्याऊं, बाजार में जावां। बाबू, इब तो मेरी माँ आई है थी मौसी का ते, इब शॉपिंग करण चाल पड़ी। इसा के खत्म हो रहा है, के ल्याण जावा माँ? फिर के बात होगी? घर में कोई सामान की जरूरत हो तो सामान ल्याण नहीं जा? बाबू, मन्ने भी या लेके जानी है और मोटरसाइकिल पे जाना पड़ेगा। बाजार में कोनी चाले गाड्डे लड्डे, तो मैं सोचूं मोटरसाइकिल पे चला जाऊं। भाई, हमने जाना जरूरी है। जान वो तो माँ, मन्ने भी तो जाना जरूरी है ना, थम तड़के फिर चले जाइयो। तो सुनार तड़के चला जागा, सुनार का मंगलसूत्र दे रखा अपन। ओहो, तो 2 महीने पाछे ले ली, 2 दिन पाछे ले ली, तो ये बुढ़ापा में के तू मंगलसूत्र पहर के कितनी खड़ी होवेगी माँ? कोई ना, ना पहरेगी तो के मर जाएगी? ए बोड़िया, के बोलण लाग रही से? अर तम टेम्पू में कोन जा सको भाई? अच्छा बाबू, टेम्पू में जाण की उम्र से थारी और मैं जाऊं, यो कौन सा मतलब होया? अच्छा, उम्र का के होया रे? अच्छा, तम तो जवान सो, पैदल भी जा सको सो, और हमारी उम्र देख तू। रहण दो, या तो नई नवेली बहू है, इसने गाड़ी में लेके जाओ, इसने शॉपिंग करने की जरूरत है। इब मंगलसूत्र पहरेगी, ये बुढ़ापा में गिरकावेगी ना, जवानी पहर में तो किमे देखा कोनी। बाबू, 6 महीने में तो इसने मेरे तै न्यू कही एक सामान दुआ ल्यो, उड़े थम अड़ के खड़े हो गए कि मैं जा सूं। अच्छा, इसकी कोई जिंदगी कोनी, इसने सामान कोन चाहिए। ए बोड़िया, तेरे तो पहली आई थी या। बाबू, गाम राम ना देख लो, के थूकेगी थमने। बेटे बहू हो रहे थारे इतने बड़े, इब गिरकाने देखिए, काना भी कोडड़ पहर के जाण लाग रही, थोड़ी बहुत तो शर्मा ले माँ। अच्छा, इसकी जिंदगी कोनी। तो बाबू, जिंदगी इसकी कोनी के, हम फद्दू हांडां हाँ। भाई, हम जावां हाँ। बाबू, मर तो टाइम कोनी, वो सुनार लिकड़ जा पाछे। ये करे, क्या करे, जिसकी उतर गई लोई, क्या करेगा कोई, इन्हें शर्म तार दी। बस और किमे ठौड़ ठिकाणा कोनी, ठावे मोटरसाइकिल ने, अर माँ ने ठावे से, चाल पड़े से। देखिए, बुढ़ापा का मैं कति गिरकाण में हो रही है, हैं? अरे गाम में के थूकेंगे, बहू आ रही है, बहू पहर ओढ़ेगी या सासू पहर ओढ़ेगी? पहले आज इन्हें ने लियाण दे, बड़न मैं तो जाऊं ही कोना आज का बाद में, ठीक से। इब ये नए सूट पहरू ना, कति पाटेड़े पहरया करूंगी, इसने बहू बन लेण दो, मैं तो टाल कर दूंगी, मैं तो बुढ़िया बन के रह लूंगी। दिखाया गिरका ले तो इसका भर जा तो। मेरे तै क्यों सुनाण लाग रही, हर गाल में क्यों खड़ी, चल भीतर हो ले, क्यों मोर गेटवा बिच्चू के? मत कोना उनका आगे तो बोल। ये चंद्रपाल भी देख, रोज के अखबार मंगा लिए, ये झांझ उथली पड़ी देख। अरे, रोज की झांझ उथलेगी। अरे दादी, अखबार उल्टा पकड़ रही है, झांझ खड़ी सवा। दादी, तेरा भी दिमाग उल्टा हो लिया के? उल्टा तो कर रख्या से मेरा बाबू नै अर मेरी माँ ने। दादी तो सुथरी ढाल ठीक से। इब के कर दिया? इब के कर दिया? एक बात बता दादी, तेरी ना है इस घर में चालदी, तो जरूरी है के पंचायती बणना? अरे इस उम्र में के रेल चालेगी मेरी बे? जो घर का काम सै वो तो मेरे तै पूछ के करो सो तम। म्हारी आगे तो चालै सै, हम तो पूछ के काम करां सां, और भी सैं इस घर में जो बिना पूछे फैसले लेण लाग रही। माँ बाबू गए हैं बाहर शॉपिंग करण, तेरे तै बता के गए हैं, पूछ के गए हैं के? मन्नै बेरा ए कोनी। ले। कड़ै गए हैं? शॉपिंग करण गए हैं दोनों के दोनों। अर इसनै जाणा था, जाणा के है दादी, पूरे 6 महीने हो गए सामान ल्याए, इब हम किते शॉपिंग करण भी नहीं जावां के? पर बाबू पहले बैठा के माँ नै अर अपणा लेके बुरटण नै इस तरह लिकड़ गया, जाणै तो जवान छोरा वो सै अर हम सां बूढ़े। अरे वो शॉपिंग सै के खाण की, ओढ़ण की, पहरण की, बिछाण की? माँ, शॉपिंग वा है कि लत्ते कपड़े नए नए खरीद के ल्यावै अर सुनार कै जावै। सुनार कै गए हैं, न्यू कहो बाहर बेरा ना मंगलसूत्र के हार बणवाण गई सै। ओहो, खरीदारी करण गई, न्यू कह दे नै। तो दादी, किम्मे करण गए हों तो फायदा तो कोनी, तेरे तै पूछे बिना गए। भाई, बींद के मुंह में लाळ पड़ै तो जनेती के करै, उस बहू नै के कह दे, तेरे बाप के पैरां तळै आग बळै सै। बता, बुढ़ापा में उसनै शॉपिंग करवाण ले गया के बड़ जना किसा नाम या बात तू समझा ना दादी, तेरी कोनी चालदी के इस घर में? अरे बेटे बहू आ रहे हैं, फिर भी उसकै शर्म कोना मुंह पे, इस तरह बिठा के लेके गया, जाणै तो नई बहू नै लेके। एक बात बता दूं, दादी की चालै है अपणा अपणा पे, और किसे पे कोनी चालदी, क्योंकि बाबू तो उल्टा जवाब दे दे है, और दे दे जवाब माँ भी। आपां मानां हां ना घणे, जिब घणे सर पे बैठ। नई बहू की ढाळ रहा है, क्यों कर रहा हूँ? ये तो बहू बोटली सुथरी लागै ओढ़ी पहरी। तो किम्मे सामान, म्हारी बहू बण रही है। तो किम्मे सामान नहीं आवैगा तो माँ क्यूकर ओढ़ पहरेंगी ये? ये पुराणे चीलड़े पहरी जा सारी उम्र है। ए बेटी, वा धीर आली माँ आवै टोकरी लेके, किम्मे तन्नै वा लेणी हो टिक्की बिंदी, वा ले लिए उरै। अर क्यों दादी, कती ये बेइज्जती करवाण लाग रही है, माटी कूटण लाग रही है। हाँ। टाळे कर दूंगी, इसतै बढ़िया। माँ तो ए वा इतनी बड़ी खारी ले। सासू तो जा शॉपिंग करण, बहू आड़ै खराब होंदी हांडै, अर ये रही खुई माँ हमनै दादी इसी मिलगी। अरे वा बड़ी सारी खारी राखै, उसमें सारा सौदा किम्मे खारी कोनी दादी, मन्नै बेरा सै, तै उन तै दबै सै, उन तै डरै सै, तेरे पे कहीं कोन जा, सीधी सी बात सै या। रखे दादी तन्नै। आ जाण दे आज। हाँ, तू की का तो वा रहेगी अर का मैं रहूंगी। ना, वा तो कोनी, हम ना रहां इस घर में, जै न्यू चली गया तो फिर। थम तड़कै चले जाइयो बेबे, आग घाल दी सै बहू नै तो। के पैरां तळै आ रह्या मेरा समझ में कोनी आंदी नी। बता ई, बुढ़ापा में मंगलसूत्र खरीदण गई सै वा। पसंद आया ना? अरे और? सही है? कती। चलो बढ़िया सै। अरे यो डिजाइन मांगूं थी मैं। यो डिजाइन मिल गया ना? हाँ। बस तू खुश रहणी चाहिए। और किम्मे लेणा हो तो ले ले इब तो। ना, ना, बस यो ही बतेरा। अच्छा, तू देख, और ले दे, मैं चश्मा ले आया इतना। देखिया, देख। सही है। किसा लागै है? बाबूजी बन गया तू तो। बन गया ना? हाँ। देख, तू भी लगाई देख। ठीक है। हाँ, तो कती बस बूझै ना, हीरोइन बरगी लागै। मैं ला रहा हूँ। तू ला ले, तू राजी चाहिए मन्नै तो, मन्नै के करणा है। चल, इब किम्मे भूख लाग रही होगी, खाओ पियोगी? ना, खाऊं पीऊं तो किम्मे कोनी, तो घरां ए चाल, घर की बाट देखते होंगे। चलां? और? चल, चल। मुझे बड़ा पसंद आ गया, सही में। सही था। और जूस जास पी लिया, अरे गर्मी थी। ना, जूस का मन कोना करता। हाँ। मैं तो न्यू सोचूं हूँ, घरां बता के ना आ रे। हाँ। और माँ कदे छो में ना आ जा। तू घर आले चिंता क्यों करे, मैं रहा जी। ना, तू तो है, फिर भी थोड़ा, हाँ, न्यू कह देंगे कि मेरे पाछै लागे रहे हैं सारे के सारे। मैं आठ कन तो मन्नै बता दिया कर, कौन सी में कहे ना, इधर ले छोरा बहू कह दे, डांट दिए ना, और माँ नै मैं आप पे बुला लूंगा। ठीक सै। चिंता करने वाली है, बता। ना, ठीक सै। हाँ, तू मौज ले, मैं मैं तो मौज ले लूँ। और रे, एक बात बता, सारी कई साल तन्नै है ना, न्यूए कट्टे, बिरान हो के ना। ये तो अपणा सब क्या की मौज, सब भगवान की दात है, मौज करे। और न्यू कहा करे सैं, इस यो हारू ना नहीं बरतै तो फिर फायदा के? हाँ, तो फिर कहा करे ना, अक थोड़ा बहुत अपणे ताईं भी जीणा चाहिए आदमी नै। बिल्कुल, और के छाती पे धर के ले जाणे हैं? ना, ना। ऐसे अपणा मौज करो, ऐश करो। अच्छा, बड़का थी के लेके चलेगा के? के ले चल रही बता। शर्म का बीज कोनी। के हो गया माँ? तै भी या बात पूछे है, अक के हो गया माँ? मन्नै न्यू बता, इस उम्र में या गहणे खरीददी हांडै, इसकी तो शर्म उतरे गई थी। तू इसके गेल पुंजड़ का बंध्या ब्याहड़ी गां ज्यूं बासड़ा हांड्या करे ना गेल गेल, सुन्नी गां के, न्यू हांडै सै। आए माँ, एक बात बता, या सुहागण भागण सै, इसका गुण सुन्ना गल रही जा, के सुथरी लागै या। एक चिट्ठा लिख गे ना, और इसका गल में बांध दे, अक या सुहागण भागण सै। हम तो थे कोनी। आए माँ, तू जमा ए कोन सोचदी, या भी तो तेरी बहू होगी। अरे फेर बहू होगी तो इसके खेलण खाण के दिन थे, वे जा लिए। इब या बहू कोन रह रही, इब या सासू हो रही सै, और ये थोड़े दिन में दादी हो जाएगी। आगी के समझ में तेरे? भाई माँ, तै कोन मानै, ले सै ना, 24 घंटे उसने रोले करी जा सै। मन्नै न्यू बता, अक छोरी ब्याहण आली हो रही, उस खातर टूम ठेकरी खरीददा अच्छा लागे। अरे इसनै पंडल पर आगे कित ले जाएगा तू? माँ, क्यों चिंता करण लाग रही तू? छोरी खातर भी हो जाएंगे, छोरा कमाण लाग रहा, मैं कमाण लाग रहा, तू कहेगी ना उतनी टूम घाल दें छोरी के। हाँ रे, मेरे धोरे बैठ के बतलावै के तू भुंडा मुंह आला, कदे न्यू सोच करे सै, अक छोरी का कोई रिश्ता देखांगे, किते हांडां फिरांगे, किते रिश्तेदारी में कहवांगे। हांडै है बस तेरे बदूक मेरे, चढ़ा मोटरसाइकिल पे, आगे आप अर गेल वा अर, एक क्यों जमा ए कहंदे भी शर्म आवै सै मन्नै तो। बहू बेटे आला हो रहा है, इब यो बोल्या घणे दिनां की छोड़ी का अर आदर होया नगोडी का, इब यो उसनै चूच बोड़िया बनावैगा। माँ, एक दिन ले गया अर तन्नै तो कति गांठा गाह दिया। एक बात बता, उसने बेचारी ने कै साल है ना गरीबी में काटे अरे सै। वा बेचारी सै के? हाँ, इब थोड़ा ओढ़ पहर ले तो क्या आड़ लागै, तन्नै तो राजी होणा चाहिए। अक मेरी बहू है ना, ओढ़ पहर के हांडै, आंगण में खड़ी भी सुथरी लागै। रहण दे, रहण दे, दिने सिर ओढ़्या पहर्या सुथरा लागै है। जे बाजरा का पूला नै अर अब्बल सारी टूम पहरा दे, कुर्ता दामण पहरा दे, तो वा नई बुढ़िया बणै सै। माँ, तू ए कहा करदी एक बात, हाँ, सुण, तू ए नू कहा करदी एक बात, अक माँ बाप जी हो ना, इतने बालक कितने बड्डे हो जाओ, वो टब्बर ही रह सै, तो तू जिंदी जागदी बैठी, तेरे आगे तो बालक ए सां हम। घेटी में अंगूठा दे दे मेरे, जो जिम्मेदारी पड़ जा थारे ऊपर। मैं तो सोच कर कर माड़ी हो ली, और थमे अपना ढीली डोर छोड़ राखी सै। ए माँ, मैं तो नू सोचूं, तू और 100 साल जीवे। अरे तू बैठी ना, मन्नै तो पर्वत बरगी ओढ़ सै। ये छलत्तर करे गए ना, तो 100 साल कोनी, मैं तो 2 साल और कोनी जीऊं। बे माँ, तू रोले ना करया कर। तन्नै किमे बात हो ना, वो आराम तै कह दिया कर। फेर घेटी में अंगूठा दे दे, ना रहेगा बांस, ना बाजेगी बांसुरी। अरे मैं भी चुप और थारे खुले पट्टे। अरे एक काम और कर ले, उसनै है ना तेरी बोड़िया नै किम्मी ना कहा कर, मन्नै किम्मी कह ले चाहे। पैर दाबण लाग जाऊं उसके। अरे पैर दाबण की कोनी, वा बेचारी देख, पराई जाई, आपके माँ बापां नै छोड़ के आ रही, और तू नू रोले करे तो वा के सोचेगी? ना भाई, मैं तो मेरे लिए नै गेल ले आई थी, और वा छोरा की बहू सै, वा भी गेल ले रही आपके माँ बापां नै। तेरे लिए बहू नौसी छोड़ के आई थी माँ बापां नै तो। तो फिर एक बात बता, दोनों ही बहू सै, एक बेटे की बहू सै, एक पोते की बहू सै। बेटे की बहू नै कदे न्यू पूछे सै, अक ल्या बेटी तेरी आज 4 रुपये की टिक्की ले आई सूं, अक चूड़ी पहराण लेगी थी मनियारी के। उसनै तो मैं दुआंदी हांडूं सूं, वा तो गुआरणी आ उस पर खारी पे लेवे सै सामान, और तू उसनै हांडै बाजारे में पत्ते चटवांदा। कोई बात कोनी, मैं तै दुआ दे तो और बढ़िया बात सै। अरे देख, उसने किसने दुआ दूं? उसने अपने पोते की बहू नै। हाँ, पोते की बहू नै तो मैं दुआ दूं, तू उसने ले जा जहाज में चढ़ा के ने। अरे फिर ले अमेरिका ले जा और सर्जरी करवा ले उसकी, और जवान दिखण लग जाएगी। माँ, डट जा तू, रोले ना, नींबू पाणी बनवाऊं सूं। मेरे गेला माथा ना मारे। गर्मी हो रही है। बता दी सै, आगे जे बहू ने ले गया ना बाजार में, तो मेरे तै बुरा ना जाण दिए। ठीक सै, कोन ले जा, तू रोले चुप तो हो जा। छोरा और बूझ जाते, तेरा घसड़ देसी मोटरसाइकिल खोसी है। अरे उस पर पाँव में उसका थोड़ा दर्द हो रहा था, नू बोली मेरे पर पैदल कोन चल्या जा। ना चलानी आवे सै कि तू बिठा के मार देगा। अब मन्नै 28 साल हो गए मोटरसाइकिल चलांदे नै, आज चलाण लग गया था। रहण दे पायलट। बता, कदे मोटरसाइकिल पड़ी भी कोनी। सुणा के? देखे, ठीक लगी ना? हाँ, खूब बढ़िया। हैं? जमा सुथरी लागे है। अच्छा, मैंने को थी, संदीप। तावली चली जाना है। हाँ, जाऊँ। एक बार बेटा, मैंने बैंक में जाना है, एक बार ले चालिए बाइक पे। बैंक में जाना है? के हो गया? के बात है? मैनेजर मुनेजर लागी के मम्मी? अरे तन्नै तो माँ कहंदे हाण भी शर्म। अरे यो के है? यो के पहनावा है? अरे के कहण लाग रह्या तू? के कहण? माँ सै या? मैं भी न्यू ही कहूँ, मेरी माँ है, पर मेरी बहू बनन की कोशिश क्यों कर रही है इसे लत्ते पहर के? माँ, मारण की तो जरूरत ना है। और पहली बात, अरे इन लत्त्यां ने बदल ले, और ना बदले है तो इसते बढ़िया ना किते लिकड़ जा बापू, और तै भी। अरे, के कहण लाग रह्या? काल का रिंगट तू हमने सिखाओगा और हमने घर तै काढेगा? जिब बड्डे स्याणे हैं ना, जिब उल्टी राही पर चाल जा, तो छोट्यां ने सिखाणी भी पड़्या करे। तेरे में बुद्धि कोनी कती। अरे मेरी लुगाई सै, किम्मी ओढ़ो, किम्मी पहरो, तेरे क्या आड़ लागे सै? या लुगाई थारी मेरी माँ भी सै, बाहर हमारी इज्जत भी सै। क्यों खुआ हो, नू कहेंगे, के बात है, तेरी माँ तो तेरह ताळी हो रही है, फिर कड़े बड़ूंगा मैं? अरे तू ए कहण लाग रह्या, और तो कहेंगे, तेरे शर्म आवे। और तो पहली घर के कह दे तो ठीक रहे। अरे मैं तो नू सोचा करता, माँ कोई बात ना भाई, नया डिजाइन तो लत्ते पहर के, ये लत्ते। के बात, दिल्ली दाल्ली में रहण लागे, विदेश में रहण लागे आपां? गाम सै यो, गाम की सभ्यता नै भूल गए थम भी। हाँ, और गोबर में पड़े रहो गाम में। अरे, टेम बदल लिया सै, टेम के सेती माणस नहीं बदलना चाहिए? खुद भी तो बदलो, यो के पहर राख्या है, जींस पहरो, हैं? और माँ नै शॉर्ट पहराओ, ये तो घणी बड़ी ड्रेस है। मन्ने लत्ते मांगे थे तेरे पे? मैंने तेरे तै दिखाई थी कि माँ ये ड्रेस मैं मंगवाऊंगी, तू जमा ए डूबगी। मतलब बेटी का हक पे भी आपका हाथड़ा मारण लगी। तो के बात होगी, माँ मंगा ली तो? ये तो मॉम हो ली, माँ कोनी रही, इंस्टाग्राम आली माँ हो रही है पूरी। भाई। हमें दोनों क्यों लिस्ट गेली लाग रहे हो, भाण भाई? सोचण की बात है, छोरी तो पल्ला गेरे अंडर, माँ के गल में चुन्नी। ए, उरे नै आ तू, उरे नै आ। हाँ। के बीमारी है? मेरे तै बात करे। बीमारी या सै माँ, के ढंग तै रह ले ना, म्हारे घेटी में गूंठा दे दे, उसे इस घर में रहना है ना? इस घर में रहना है हमने। हाँ। तो आराम तै रहो, तमने पसंद कोन्या ना, तो झोला ठाओ और गेट आउट हो जाओ। आड़ै हम तो रवांगे ना, तो न्यू रवांगे। काचे काटांगे और पतासे बांटांगे। हाँ, तो फिर क्या तर जान की उधड़ कर दिए? कहण लाग रहा, यो घर मन्ने बणाया था, मेरा सै, थारा कोई हक कोनी, समझ गया? बाबू, तने इतनी छोरी कोनी, हाँ। ब्याही हर तरीका रिश्ता कोनी होगा भाई। मन्ने तो किते नौकरी ला दे, आपां तो कल्ले रह लेंगे। कोई नौकरी? रिश्ता है ना, रिश्ता भी हमने कर रख्या है। रिश्ता? हाँ। किसका? इसका है? इसका कि किसी और का? चुप होया कर, एक तो बात करती हो जब। अच्छा, बटेऊ आवै मन्ने देखण, जिद्दे इतनी सिंगर रही के, मन्ने ऐसा लागे ना, माँ, ना। बाबू ने छोड़ तू तेरा रिश्ता करवावै है। देख लिया। अरे, कोट पहर ले तो भी थारै दिक्कत है, और किम पहर ले तो न्यू कहे, ये पट्टेपुर पहरी हांडै सै, तमे को लिए दिए पड़ो ना। लिए दिए कोनी, सर पर पल्ला कोनी, है? जिसमें के एक बहू की सासू सै, म्हारी माँ सै दो बालकां की, फिर भी शर्म कोनी, ओड बराबर के। मैं तो ब्याह राखे और बेटी ब्याह सार हो रही है। जूड़े बनाओगी, फैशन करणा तन्ने आंदा। छोड़ ना तू, भेड़ आगै बीन बजावै और मटर मटर जुगाड़ै, इनका रोज का काम है। इन्हें कहण की आदत होगी, मन्ने सुणन की आदत, ये तो मेरा फर्क ना पड़ता। पहला तो थोड़ा सा पड़्या था, मैं बालक तने के कहेंगे। अरे मेरी बात सुणो, जो इस तै भी कति न्यू फैंसी ड्रेस होगी ना, वा पहरूंगी। हाँ, ठीक कह तू, हाथी नुए चलेंगे यार, कुत्ते नुए भौंक्या करें। तू क्यों चिंता करण लाग रही है? मैं राजी दे। हाँ, तन्ने टाइम है ना, तो फिर तू चल बैंक में। हाँ, चल। आजा। हाथी चाल और कुत्ते भौंके, बावला कुत्ता गेली कुत्ते भौंक्या करे, बावला कुत्ता चाल्या करे, जिब नुए बना करे। सु छोरा है, तो थप्पड़ खाण आला सै, ना चाले के पहुंची है। थप्पड़ तो बढ़िया गोली मार दे म्हारे तो। गोली। म्हारा शर्म। लोग भी रख के कहेंगे, बोले, इसी माँ औलाद किसी की पाओगी? सारा जीवन तो भाई का खराब, भाभी का खराब। मेरे तो कहने अरे कोई किम्मी कोनी का, थारे सुहाण कोनी, बेरा कोनी के हो रहा है? सुहाण है, मन को सोई बता, वो डोडा होने वे पहरा लिए। ये पहरा लेंगे, तू जान दे। बाबू, तेरी शर्म कोनी रह रही तेरे, और म्हारी क्यों तारै है? ये वह कुत्ते हैं जो बोलण तै नहीं डट्या करते। ठीक है। इनका जब इन पाड़ लिए ना आपां, तो इंजेक्शन लगवाने पड़ेंगे हमने। और वो भी 14। 14। हाँ, अपनी औलाद के इंजेक्शन लगवाओगी। अच्छा, चल, तू चल पड़ मेरी। अरे, औलाद किसी सै, आपका माँ बाप की कोनी? अरे, किते कुआ जोड़ो ना, तो डूब के मर जियो। बेरा ने बाप ने लुगाई धरती पे पहली बार देखे कि माँ ने बाप पहली बार मिले, तो समझ में ना आंदी, बूढ़े हो रहे हैं। ना, इनका शर्म रह कोनी रही, अपनी छोड़े कोनी। मन्ने तो इसा ढंग लाग्या, कै तो किते लिकड़ना पड़ेगा और कै घर तै ही नहीं लिकड़ना पड़ेगा, क्योंकि लोग थूकेंगे। थूकण, मेरे मुंह पर थूकण लागे, मैं तो कॉलेज जाने शर्म आवै, मैंने सोचू छोड़ दूं। ना बेबे, इनका भी तो राह घाट घालना ही पड़ेगा। आजा भीतर ने, ना को और देखा नु कहीं इनका तो रोज। ए, हाँ। बहन जी, के करण लाग रही है यो? के पहरे है तने? के पहर रही हूँ? तने न्यू नहीं देखदी अक छोरी ने देखण खातर छोरा आ रहा है, और तू ये खुखनी पहर के खड़ी होगी, सिर पे तेरा लत्ता कोनी, शर्म तो कोनी तेरे? के बात होगी? रिश्ता मन्ने देख रख्या है। रिश्ता तने देख रख्या है, मानू हूँ, पर इब मन्ने कोई कबाड़ा ना चाहिए। जे इन लत्यां में छोरा के आग आगी ना, तो मेरे तै बुरी ना जानी चाहिए। माँ, लत्यां तै आदमी ने थोड़ी ना जज करे। तने बता दी सै, मैं कोई खेडा ना चाहूँ। बस छोरी ने देखण खातर छोरा आ रहा है, और जे तू इन लत्यां में बाहर ना आगी ना, तो देख ले, खैर नहीं है। बहुत हो ली है, मैंने बहुत दांदियां तले जीभ दे ली। सुणगी के? तने कहूँ सूं। हाँ, सुणगी। बाहर ना लिकड़ जी, आड़े रहिए। बाहर नहीं लिकड़ जी, आड़े रहिए। क्यों रहूँ आड़े? छोरी मेरी भी है। देख लीजिए, ये लड़की बात करनी हो तो बात कर लियो, कि पूछना हो तो पूछ लियो। ना, बात करने के लागत ही। घर के ना है आपके साथ कोई भी, की बात है? लो जी, पानी ले लो। न्यू बोले, पहला थम देख आओ जाके ना, उसके बाद में देख लेंगे। ये कौन है? ये तो हमारी सासू। मैं मम्मी हूँ इनकी। मम्मी? हाँ। लड़की की मम्मी। मन्ने तो बात करी थी आपने। हाँ, आपने बात करी थी। माँ किसी है, बेटी किसी है, अर ये कौन है फिर? वे है मेरी माँ तो जी। दादी है जी। दादी है? हाँ, ये मेरी सास है, ये मेरे हस्बैंड हैं, ये मेरा बेटा है, बहू है, ये बेटी है। मतलब आप माँ नै इसे संस्कार सै, तो बेटी के किसे संस्कार पाओगे? अर इब तो सूट पहर राख्या है, म्हारे घरां फिर जा पाछै बिना के पहरेगी फिर या जाके नै? ना, ना। अर ना, ना के होता? म्हारे तो सूट साड़ी में पहराया करै, अर लक्षण इसे लाग्गै मन्नै, म्हारे घरां जा पाछै और के पहरेगी? हाँ, ना। और साड़ी फिर इतनी गिरगिराई क्यों खाओ हो? तो अगला बंदा नहीं चाहता रिश्ता करना तो कोई दिक्कत है? माँ। रिश्ता जमा तोड़ूं। तेरी सोच आड़े इसी है तो फिर मेरी बेटी ने किस तरियां रखेगा? रखूंगा। सीधी सीधी रखण दे, दिखण ला ढंग दिखण ला थारे मन्नै। लत्ता तो माँ इसी दिखण ला रही सै। लत्ता तो जच करेगा के? कोनी करता रिश्ता मैं। हाँ, तो ना करे फिर, के बात होगी? कोई बात कोनी। माँ, के बात होती? घर ना आया मेहमान, तन्नू बोल्या करे के? हाँ, हटो। कोई बात नहीं, स्याणी। पागल। के स्याणी, के पागल है? यो लत्ता के लजज करेगा के? हैं? बात तो ठीक सै तेरी। चुप हो जा। कपड़े की कोई सोच कोनी थी, पर तेरी सोच जो गंदी है ना, जो घर ना आया मेहमान तै न्यू बोलना है, मुंह ठड्डा है, तो वो सही सोच के गया है कि माँ ऐसी है तो बेटी किसी पाओगी, चाहे बेटी कितनी अच्छी हो, वो गलत साबित करके गया है तेरे मुंह पे माँ, अरे बाबू तेरे मुंह पे भी। अरे के बोलण लाग रहा है? सही बोलण लाग रहा। इसा के गलत कह दिया तेरी माँ ने? इसा के गलत कर दिया? कोई प्यार तै बतलाया करे ना, तू जाड़ तै लिकड़, मेरी बेटी ने के खुश रखेगा? अरे इसकी तो बोली इसी सै। बोली, कपड़े पहरण का ढंग तो यो है जणा शहर में रह, अर बोलण का लक्षण कोनी, गामड़े तै बोल। बाबू, आज तो माँ ने उसतै रास्ता दे दिया। चल मान लूं, एक जणा मन्नै रिजेक्ट करके गया है घर, सारी जिंदगी नू ही लिकड़नी मेरी। अर मैं तो नू खुश हूँ के भाई का ब्याह हो गया ना, मैंने कोन दोनों भाण भाई आना ने कुआर कोठड़ा चिनवाणा पड़ेगा म्हारा। अर माँ, जरूरी था तन्नै आगे आणा, जब दादी तेरे तै नाट आई थी के मत आइए, मत आइए, कम से कम म्हारी जिंदगी तो सुथरी तरियां बस लेण दे। सबसे पहली तो माँ अपना पहनावा ठीक कर ले, तेरा पहनावा की वजह तै ना वो छोरा रुस के गया है, ठीक है? और तू कहता हुआ कि इस बेटी का ब्याह हो जाएगा, कोनी हो तेरे लक्षणा सर तो। अरे न्यू रुसणिये तो रुस के जांगे। तो बाबू माँ की गलती ना देखता के तू? ना, ना। इसी कोई बड़ी आज मन्नै बेरा लग गया बाबू कि तू सिर पर पगड़ी क्यों कोनी बांधता, बेरा क्यों? तेरी पगड़ी तो बहुत पहले उतर ली और बालकां ने कोन तारी, लुगाई ने तार दी थारी ने, समझे? हाँ। आज हम नू बोलण ने मजबूर कर दिए थमने, तू तड़ाका तर बदतमीजी तै बात करण खातर। थोड़ा दिन में कैंपरी और पहरण लग जाएगी। मेरी भाण ने ब्याह की तावळ कोनी, इस तै है ना, जो यो घर सै इस तै पांडा छुटवाण की तावळ है, जो बाहर ताने मिले है, उन तै पांडा छुटवाण की तावळ है। मुंह पे बेइज्जती कर गया भाई, के बोल्या? जिसी माँ में संस्कार है, माँ पहरी उसी औलाद पहरेगी। थू है माँ तेरे पे। हमने बोलण का ही कोनी बेरा। आ जाओ, अच्छा, बहस करण लाग रहे हो। अरे, हमने बेरा माँ नै अर तन्नै बाबू। हाँ। और माँ नै नहीं, थू तन्नै भी है तेरी जिंदगी पे। हैं, देख, इटा क्यों ला दिया आगरे के? इनका कोई शर्म लिहाज कोनी। हाय माँ। और क्या ही कसर रही के? नाक काट के ना गोबर लगाण की और कसर रही हो, तो गंडासा लिया, मेरी नाड़ काट दे। और के करके छोड़ेगी? जब तेरा आगे हाथ जोड़ के न्यू कह दिया था, अक ये पहर के तू बाहर ना लिकड़िए, पर तू अपनी बात तै बाज ना आवे, हैं? ये तेरे करतूत आगड़ के होंगे, हैं? कितने के रिश्ते ठुकरावेंगे न्यू, कितने के नाराज देगी तू, हैं? सिर पे तेरा लत्ता कोनी, हाथां में तेरे चूड़ी कोनी, तू मेम बणी हांडै। बेटी की माँ चोरटी हो सै, पर तेरे में तो एक भी गुण कोनी। तन्नै तो न्यू हो रही है, खा ले सो आपका और बिगाना लोग। टूम करा ल्याई, पजामे ल्याई, कुर्ते ल्याई, सिर पर लत्ता कोनी, इस उम्र में तू हांडै गिरकांदी। अरे न्यू देख ले, तेरे घर रिश्तेदार आवें सैं और वे देख देख के तेरी शक्ल नै उल्टे जा सैं। और तू इसकी कर दे सगाई। ए माँ, इसा तो बड़ा जुल्म भी रहने दे। जुल्म कोनी करया। दूसरा रिश्ता वाला आ जाएगा। हाँ, दूसरा रिश्ता वाला आ जाएगा, इसने दिखा दिए। गल में चुन्नी करके या लिकड़ आओगी आगे ने। अक मेरी कर दो सगाई, तू डूब के मर जा। और आ जाएगा रिश्ता वाला। अरे गांव में ऐसे रोज के ग्राहक आएंगे और धार देखेंगे, ओड़ी देखेंगे, चले जाएंगे। है क्यों बेशरम हो रे तम? बेरा कोनी, मन्ने बेरा सै, उम्र गुजार दी, गाम में धोले बाल ना हो रे। ये हम तेरे या दुश्मन नहीं सके, इसने कही जा। दुश्मन तो या औलाद सै इसकी, अक इन्ने कुकरे बस लेण दे, गाल में लिकड़न ना दे। मैं तो मेरी चुप्पी साधे पड़ी थी, पर आज बोलना पड़ गया। वो टाबर तो कहते, तू तो बड्डी स्याणी सै, तू तो समझदार अरे सै। बड्डी स्याणी की कोई मानने तो, मैं तो बटोड़ा बना रख्या सूं, गोसे काट ले और धूना ला रख्या मेरा तो, सिलकू सूं मैं तो। कोई माने। निकले परे, कोई बात नहीं, तन्ने कोई बात ना लागे। तड़का बगड़ में लिकड़ूंगी जी, न्यू कहेंगे तो वो छोरी देखण आए थे और उल्टे चले गए। के मुंह देगा, क्या जवाब दूंगी? कोई बात को, तू क्या हाथ फिर कस कोई बात को नहीं। ठीक है। डिगले काटते। हमने करी रिश्ते की बात, कर दिए पूरे। फट आई सै मैडम बन के पाणी का गिलास लेके ने। इस बिना उसने पाणी प्याणिया कोन्या था। इब तो राजी होगी होगी माँ, बेटी का रिश्ता तुड़वा के नै। आंख्यां तो शर्म कोना रह रही दिखै है, शर्म नाम की खोज ए ना रह रही दिखै। राजी हो रही होगी ना इब। तू किसी माँ है, एक बेटी का रिश्ता तुड़वा दिया। तेरे बरगी माँ तो डूब के मर जाणी चाहिए। किते पाणी पाओ तो पहर के खड़ी होई है, तिगना सूट सलवार बळ गए थे के, वह पहर लेंदे। बोली। बोली के ना बोली, के बोला है? कितनी बोल रहे, तेरा शर्म तो रह ना रही। मतलब माँयां का जी ना होता के? तो जी होया करे तो नू थोड़ी तू गिरकावेगी बे, मॉडल बन के खड़ी हो रही तू। मन्ने तो ऐसा लगे है अक सारी माँयां का जी होना चाहिए, उनके भी कोई एक अरमान होने चाहिए। जब उनका ओढ़ण पहरण का टेम आवे है, जब तो वो बाळकां ने खिलाण लाग जा है। कोई उनकी झोली में मूत जा है, कोई हग जा है, किसे के चूतड़ धोण लाग रही है, किसे ने नुहाण लाग रही है। सारी जिंदगी न्यू लिकड़ जा है उसकी, हैं? उसने कदे भी न्यू टेम ना मिलता कि ले तू एक दिन अपने खातर काढ़ ले। जब काढ़े तो कोई सा बीमार होकर खड़ा हो जा है, फिर उसने हॉस्पिटल में ले जाओ, क्योंकि सारी जिम्मेवारी माँ की बने है ना। फिर मन्ने एक बात बता सुनीता, अक माँ ने कद टेम लागे है ओढ़ण का, पहरण का, सिंगरण का? जी तो उसका भी होता होगा, तेरी माँ का भी होगा जी तो, पर न्यू है, किसे ने छूट मिल जाए, किसे ने ना मिलती। तेरा बाप माड़ा खुले विचारां का है, तो मेरे ते सबके ओढ़ण पहरण की परमिशन दे दी। किसे ते बेचारी कोई न्यू मर ज्या है, किसे ने ये मिलता ए कोन्या, हैं? माँ जब गलत है ना, तो मैं तन्ने कहूँ, इसी गलती इस उम्र में सब ने करनी चाहिए, हैं? अपने बाळकां खातर वो इतना करे है, तो उसके बाळक उसने समझ भी ना सके। मतलब माँ की आत्मा इसी हो है कि अब वह परिवार के बारे में सोची जाओ और परिवार उसके बारे में इतना भी ना सोचो। अगर तू न्यू दिखा, मेरे नीचे तो है, ऊपर ते मेरा के दिखा है? मतलब असभ्य के लाग गया तने? कुछ ना लाग्या माँ। चुन्नी ना ली ना, के बात होगी? चुन्नी तो घणी, मतलब, शर्म ढकी जा है। जिसने गलत काम करने होंगे तो चुन्नी ने न्यू करके नहीं कर लेगी। और जिसने साफ रहना है ना सुनीता, वह आँख खोल के भी चलेगी ना, जब भी साफ रहेगी। माँ। जिन्हें गलत होना हो ना, वह घरां रह के भी गलत हो जाएगी, और जिन्हें गलत ठीक रहना होगा ना, वह बाहर जाके भी ठीक रहेगी। माँ, हम थमने कदे ना समझ पाए। हम तो नहीं सोचा थी कि म्हारी माँ गलत चाले है, ये ओढ़े पहरे है, ये अच्छा ना लगता। गलत चालना तू क्या न कह है? गलत चालना होया करे, थारे घर ते कुछ बाहर गेर के आती हो। मैं टूम ले आई हूँ, तो मैं मरूंगी जब तम मेरा घाल दोगे वो टूम? थारे काम आऊंगी? हाँ, मेरा शौक पूरा हो जाएगा इतना। मैं गलत चालती हूँ, किसे गैर मर्द गेला बतलाती हूँ, घर ते गेरती हूँ, भाई, और कुछ गलत काम करती हो तो मैं गुनहगार हूँ। हाँ, मैं गुनहगार हूँ फिर थारी, फिर तम मन्ने जूतियां ते मारो। पर अगर मन्ने ओढ़ लिया, पहर लिया तो के गलत कर दिया? बस माँ। साड़ी पहरना गलत थोड़ी ना हो है, साड़ी में सब क्यों ढका है? यो पहर रही हूँ ना मैं, इसमें किते भी कट कोनी, सब के नीचे ते मैं फुल हूँ। बस माँ, ये और कितनी सुनाओगी? म्हारी गलती है कि हम थमने कदे ना समझ पाए। हम तो न्यू सोचां थे, अक मेरी माँ है ना, ओढ़ पहर के बाहर जावे है, गलत चाले है, ये ओढ़ना पहरना गलत है। उसका तो मन्ने माफ कर दिए माँ, खासकर तो मैं ही ना समझ पाई थमने। मैं भी तो माँ हूँ ना, हूँ ना हूँ तो बनूँ तो गी ना। कल ना मेरे भी ये दिन आने हैं, मेरे भी तो शौक पूरे होने हैं, मैं भी तो अपने शौक पूरे करने चाहूँ ना। तो जी तो थारे भी है ना। अर माँ, वा बात सही कह राखी किसे ने कि एक औरत है ना, औरत की दुश्मन होया करे। अगर मैं अर आरजू जीजी, दादी थमने समझां अर ना, तो थारे बेटे और भी थमने समझण की कोशिश करां। इब हमें थारे पाछे लाग रहे थे, तो थमने वे कित ते समझे थे। अर दूसरी बात रही आरजू जीजी का रिश्ते की, तो थम टेंशन ना लो, मैं करूँगी उनसे बात, अर मैं करवाऊँगी उनका रिश्ता। कोई बात ना, गलती अपना पर हो रही ना, तो गलती हम ही सुधारांगे उसने। हम थमने गलत समझां थे माँ, अगर थम गलत कोना, पहरण ओढ़ण ते गलत थोड़ी ना हुआ इंसान है, इंसान की सोच बढ़िया होनी चाहिए। थारी सोच तो बढ़िया है नी माँ। मैं दादी ने भी समझा दूंगी, और थारे बेटे और ने भी समझा दूंगी। माँ, हमें ना समझांगे, थमने कौन समझागा? जी तो थारा भी ना, थारा भी तो जी करे कि मैं ओढ़ूं पहरूं। माँ, इब मैं और कुछ ना कह सकती, मेरे धोरै कोई शब्द कोनी थारे ती कुछ कहण ती। दादी और बेबे, दोनों सुन लो, सीधी सीधी बात या है, तम मेरे गेली चालो तो बढ़िया है, ना मैं यो घर छोड़ दूँ सूं। अरे। बात करे भाई, मैं तो गेल्या जाऊंगी। हाँ, मेरे में तो हिम्मत कोनी दादी इस घर में रहने की। सही कहण लाग रही है आरजू, कोई फायदा कोनी उड़ै रहण का। अर सीधी बात या है, मैं लिकड़ के जाऊँ हूँ, अर मेरी भाण जब मेरी बहू जींस पहर ले तो मैं इन्हें जान तै मार दूँ। अर मेरी माँ इसे इसे लत्ते पहरूं, के कहूँ ना के नहीं, के बाहर ना लिकड़ूँ ना, लोग नू कहे फैशन शो चाल रहा था घर में, बढ़िया आला। हाँ भाई, थम तो लिकड़े जाओगे, पर मैं तो ना जाऊँ किते भी। यो घर तेरी माँ दहेज में ना ल्याई अर ना तेरा बाबू ने बनाया, यो तेरे बाबा का बनायोड़ा सै। इस घर में एक एक ईंट एक एक सपने गेल्या जोड़ोड़ी सै। न्यू कोनी बण रह्या यो, दिन रात मेहनत करी सै, हमने फैशन ना करे। दादी, थमने तो फैशन कोनी करया, मेरी माँ तो करण लाग रही सै, अर मन्ने ढंग इसा लागे सै के घर के कत्ती नू खराब माटी नहीं हो जाएगी ना, इतना मेरी माँ ना डटे। तो इसतै बढ़िया है ना, हम लिकड़े जावां। तो भाई, फैशन होया करे, कदर होया करे, पर माँ तो लिमिट भूल गई, माँ तो नू ही भूल गई कि माँ की उम्र के, कम से कम उम्र का तो थोड़ा बहुत लिहाज होवे। जो माने ना उसने कही जाओ बेटी, जो नहीं माने ना उसने चाहे कितनी कहे जाओ, नकटा हो रहा हो आदमी, उसने कोई ज्ञान गिणती कोनी। सब में बड़ी गलती तो बाबू की है, और किसने कह दिया दादी? तेरे बाबू का तो ऐसा चश्मा चढ़ रहा है, उसने तो वाहे वा दिखे सै, उन्हें बेटी दिखन को, बेटा दिखन को, बोली तो सारी उम्र इस दामण में काट दी। ना, दादी तो ए, मैं तो मरूंगी जिब भी, मेरा तो दामण में लपेट के फूक आइए मन्ने तो। किसी बात करे दादी, एक थारा आगे तो अपने मन की भड़ास काढ लिया ना, मेरी माँ के धोरै तो बैठ के बतलाण का भी दरबार ना रह रहा। माँ कहण का जी कोन करता उसते। बेटा, सै तो वा माँ ए, पर माँ है जिसने जाम के ना गेर दिए, जिस तरह सूरी कुत्ती गेर दिया करे, पाले तो थमने हाँ। माँ का तो कोई फर्ज ना निभाया उनने, अपने शौक पूरे करे, अपने ऐश आराम भुगते हैं। रोवेगी पाछे। हम इब रोण लाग रे, वो पाछे रोवेगी। कितने दिन और रोणा पड़ेगा? जिसे बात पे मैं दादी, सीधी ही बात सै, गेली चाले तो मैं नू कहूँ बढ़िया रहेगी, अर ना चाले तो संभाल ली अपने घर में। हम तो जावां, मैं मेरी भाण ने लेके जाऊँ, घणी बेइज्जती करवा ली। तड़कन फिर कोई रिश्ता आला आओगा, वो इसते भुंडी बेइज्जती करके जाएगा। तू नौकरी लाग रहे सै, अपने पायां पे खड़्या है, अपनी जिंदगी जी, जड़ै तेरा जी करे उड़ै रह, पर मेरी तो भाई इस घर तै अर्थी लिकड़ेगी। मैं ना दादी, मैं नू चाहूँ कि मेरी दादी मेरी गेली रहे अर सोहनी ढाल रहवां, ना चै चै पै पै या है ना मिट जाए बस किसे ढाल। अरे सारे चले जावेंगे, लोग ऊँ भी जोड़ेंगे के बेरा के कमी थी उनकी छोरी में, के कमी थी। तू इस घर में तै अर्थी काढण की बाट करे है, मेरी माँ ने देख देख के ना तू जड़ै 10 साल जीवेगी ना, उड़ै 5 साल में मर जाएगी, समझी? ठीक सै, मेरी लाश के ऊपर को फैशन कर लेगी। कर लेगी, उसका शर्म कोनी, पर दादी तै भी तो मान ले। किसने कह दिया, कोई किसी को नहीं मानता। भाभी ने कहूँ जाके बैग पैक कर। हाँ। मैं भी अपना करूँ। ठीक सै बेटी, थम तो इस कैद तै लिकड़ो। दादी, कैद तै तै भी लिकड़ ले, मैं ठीक कहण लाग रहा सूं। तेरी दाऊं सेवा पाणी हो जाएगी, अर सुथरी ढाल रह लेंगे बाहर ने, ना तो या कळ्या ले रहेगी तने। इस घर का ताला मार द्यां के, न्यू बता। अरे ऊँ लाग जाएगा जिब सारे मर जाएंगे। हाय माँ, गर्मी देख, तेरे तो पसीना में पसीना हो रही सै तू। के करां भाई, गर्मी तो सही। के करां, नहा ले, गर्मी कम हो जा थोड़ी। अरे नहाए तो के गर्मी कम हो जा सै, एक बार लगा तो जा, फिर फूटे पसीने। चल ना दादी। हाँ? हैं? चल ना, बैग लेके कड़ जाओ हो तमी? बैग लेके पिकनिक पे जावां। बाबू, बैग लेके इस घर ना छोड़ां। मैं मेरी लुगाई ने अर मेरी बेबे ने लेके इस घर तै लिकड़ू सूं। सही बस। कहा भाई। अरे क्या खातर है? के बात होगी? ए बाप। हाँ? के बात होगी? यो के है रे? यो के है? यो के है? अरे के सांग काढ रखा, तुम चाहो के हो के मर जावां? कपड़े हैं, सांग दिख अरे कपड़े, कपड़े तो सही, पर कपड़े का ढंग में कोनी। तेरा सुसरा भी खड़ा है, तेरी दादस भी खड़ी है। सुनीता। लगे है ना खुला खुला सा। और माँ। है ना? सही लगे है। जब माँ तन्ने लुगाई का भेस लिया तो इससे दे दिया के वो है? अरे के लखण चाल रहा है? एक ढंग तक कपड़े में सै तो एक बेढंग कपड़े में आगी। ते दुआ के कौन लिया था? इब जुबान लड़ान लग रहे। अरे दुआ के तो मैं लिया था, पर न्यू कोनी घर ने पहरेगी तू। किते घूमण जावां जिब बोल्या था कि उड़ै पहर लिए, न्यू नहीं कि अड़े पहर लिए तू। चलो सुनीता, तेरे की बाहर पहरण की परमिशन तो मिल ली, हमने तो वा भी ना मिली थी। फिर न्यू सोची, ले, ये सब क्या है, तो फ्री हो गए, इब यो शौक घर आए करके देख लिया। फिर घर क्या गए भी वे पतंगे लाग गए। फिर न्यू सोची, चल हेमलता, कोई बात ना, अपना उस वेशभूषा में आ जा। आज तो देख कर राजी होंगे, पूछ तो ले तेरे आदमी तै। तो माँ, मैं के इब घराणा पहर के खड़ी होई हूँ? बाहर तो किते लेके कोन गया पहली, और इब लेके जाण लग रहा है, तो मन्नै पहर लिए, इब दिक्कत के हो रही है थारै? यो फैशन ना चालै बेटी। यो कौन सा फैशन हो गया? कपड़े तो है दादी। वाह। माँ नै तो कदे फैशन करया कोनी, क्योंकि थारा लाड प्यार करण में, पालन पोषण में, पढ़ाण लिखाण में अपनी जिंदगी गुजार दी, अर इब पहरण लागी तो थारा सारा का आग लाग गई। भाभी, इब लोग भी के कहेंगे, सासू की लड़ै बहू चाल। तो लोग, हाँ, क्या सुणाया करैं जीजी, अरे अपने मन की सुणाया करैं। के बात है? तो ये तो भी कहवेंगे बेटी। 2 दिन में तुम इतनी बदल क्यूकर हाँ, पहले तो तेरे बड़े पतंगे उठ्या करते कि माँ वा चीज ले आई, माँ आड़ै शॉपिंग करण जा है, के बात है? इब वा माँ बदल गई, तेरी माँ होगी या मेरी माँ तै? के तो तेरी सासू थी, आज माँ होगी। एक बात सुणे। माँ की बात सुण ल्यो। न्यू देख, इसका तले तै ऊपर तै के दिखै है, सिर्फ मुंह नै छोड़ के कुछ ना दिखता ना, सारा तन ढक रहा है। के बेहूदी ड्रेस है या? माँ, ओढ़ण पहरण तै बेहूदा नहीं होया करता। इब तू एक बात बता, यो पाइया पक्का, यो गर्मी में तू यो चुंदड़ा धरे रह, हैं? ये क्यूकर ये तू गांठ गठीले करे रहो इन चुंदड़ां नै, तन्नै बोझ कोन लागता? सारा दिन पहरै तू, अर जी म्हारा घबरावै है। बोझ तो लागै, पर यो म्हारा प्राण सै, यो तो पहरणा ही पड़ै। एक बार है ना, मेरे आला सूट पहर के देख, तेरा आवैगा, जै तू न्यू नहीं कह दे अक हाँ बेबे, मौज होगी। ना, मैं तो किसे के दाग पे भी ना जाऊं सूट पहर के नै। ए माँ, ठीक कह सै, एक बार पहर के तो देख लिए। रहण दे भुंडा मुंह आला। अरे, पहरण में अच्छा, मेरा वो धोला सूट सै ना, वो कत्ती बढ़िया जचै। जींस जो पहरा दे ना दादी तै भी, एक तो पहरा दी तन्नै, जींस पहरा दे बेटा। और कंफर्टेबल होगी। और जींसां म्ह अर इन में कौन कंफर्टेबल रहण लाग्या, मन्नै तो पहली बार बेरा पाट्या है। चल, तन्नै बेरा तो पाट्या। पाट लिया माँ बेरा। फिर हम भी फिर एक काम करां, वो तेरे सूटे पहर ल्यां, जो जींस पहर ल्यां, उनमें कंफर्टेबल रहवां तो। कैफरी में कंफर्टेबल, मन को कैफरी में कंफर्टेबल रहवां हम, सैंडो में रहवां। हाँ, तू पहर के लिकड़ा किसारे किते, जो पहनावा है ना, वो रहेगा। दुआ के लाए थे ये धरणती के संदूक में? दुआण की जगह पे ले आए थे। तो छुटकियां तो ना मिलती फिर। माँ कद पहरेगी, कद शौक पूरे करेगी अपने? पहर तो ली माँ ने। कै साल हो गए पहर तो जीणा हराम कर रखा था, माँ ने पहर लिया। तू भी गेली थी। तू ब्याह ली आई, उस दिन तो तासण लाग रही, आज के हो गया, मेरे न्यू समझ में ना आती। हाँ। आज तेरे तो पहर लेण दी माँ ने तो माँ अच्छी होगी। अच्छी होगी। जी, एक बार माँ ने समझण की कोशिश तो कर। अच्छा। माँ ने के ना करया? के करया है? जो अपणा खातर इब जीण लागी तो उस दादी ने करया है, माँ ने किमे ना करया। ठीक। सुनीता, इन्नै चाहे तू किम्मे समझा लेगी ना, इनका ना भेजे में पड़ै बात। इन्नै न्यू भी ना बेरा अक माँ नै तम जामे हो, पाले हो, पोसे हो, इसके गोड्यां में गू मूत करया है, माँ नै तम संगवाए हो। आज बस टिपिकल नहीं होता, टिपिकल कुछ ना होता। सोचण का है ना, सोचण की शक्ति होणी चाहिए इंसान में। ओढ़ण पहरण तै कुछ ना होता। इब तू भी ये बिना बाजुआं के पहरे खड़ी है। तू अच्छी लागै छोरी है इस घर की। और तड़के इसने ब्याह देंगे, जब वो अगले पैंट बुशर्ट पहरांगे, आड़ै पहर के आगी, फिर तो ता देगा। भाई, एक काम करो, सारे पहर लो। अर माँ, इस बात तै मेरे एक बात याद आई, वो अगला तै मेरी बात होगी है, तो आरजू का रिश्ता है ना, उनने फिक्स कर दिया है, क्योंकि उनके घरक्यां नै ना वो समझा दिया, तो वो मान गया। न्यू बोला, मेरे पहरण ओढ़ण तै भी कोई दिक्कत कोना, किम्मे पहरो ओढ़ो चाहे। मान गया, वो राजी हो गया। फिर? अच्छा, मान गए अगले? हाँ, मान गए, माँ तै भी बात हो ली उनकी। हाँ, फिर इब के करना है, रिश्ता कर दो इसका। हाँ, तो कर देंगे, ये तो रिश्ता तो हो गया, न्यू समझ। फिर तू के करेगी? मन्नै के करना है? सूट बदल ले, इब कना आवां ना जब वो मांग भरण, तो सूट में। ये मतलब तबाह वाली बातें में के धरया है? ये वो पहर के तो देख ले, ले भुंडा लग गया ना, तो उल्टा अपना यो लंगड़ा पहर लिए। दादी, पहर ले, दादी पोती एक से लागांगे। देख, मैं एक बार पहरूंगी, फिर मैं जब अच्छा ना लगे तो मैं काढ दूंगी। उल्टा ही पहर लिया यो। दादी, एक बार। बस। जा माँ, तेरा एक बार पहर तू बस। देख, इनकी सारा की इच्छा सै। धोला सूट। बस। बेड पर धरया है। स्याणी, ये जिस तरह बालक राजी रहना, उस तरह रह ले। इनकी राजी में अपनी राजी सै। तो रहण लाग रही रे, दादी। पहर आई अपनी ड्रेस। दादी। तू तो घणी सुथरी लागै है। इसा काम हो गया, जणू दीवे में तेल घाल दिया, सांस सा आ गया। एक धड़ी बोझ था उसमें दामण में। था ना, और उस बोझ नै कद की लपेटे हांडै थी। ये सारी ये जिंदगी बीत गई बेटी। तो इब किसा लग गया? ये सांस सा आ गया, खुला खुला लग गया न्यू। हलवा बस। इब सदा तो ये पहरिए। ये तो दादी दो-तीन सूट सिमवा दूं कि मैं भी? दो-तीन नहीं, 8-10 सूट ल्यावांगे बहनी तै, और वो सिमाऊंगी। दे, मैं तो जाऊं नहीं, तेरे नेपके आ जाएंगे, तू ए सिमा लियाइए। अच्छा, मैं सिमा लूंगी तो। और के, ये लियाओगी, कपड़े पिछाण भी है ना, बढ़िया लियाओगी। मैं तो कलेश करूं थी, अक यो ना पहरे, वो ना पहरे, भाई, सूट्यां बरगी तो रीस है कोनी। माँ, मन्ने माफ कर दे। अरे, रहण दे रे, रहण दे। बेरा है। मन्ने बेरा है तू माफी मांगेगा बेटा। माफी कोनी मांगूं, तेरे ते भी सोहनी लागे है दादी। अच्छा, न्यू कह था के? फेर दादी सोहनी सै। अरे बेटा, माणस का के सोहना, माणस के चलत्तर सोहने। माँ। न्यू बता। ये चार लाइन भी बोल दे, बाट भी देखे दर्शक। लत्ता किसा भी पहर ल्यो, ओढ़ना पहरना कोई मायने नहीं रखता। आदमी सुथरा जब लागे, उसके चरित्र सुथरे हो। काला भूरा किमे पहर ल्यो, चाहे पैंट पहर ल्यो, चाहे बुरशट पहर ल्यो, चाहे कुर्ता पजामा पहर ल्यो, चाहे भाई सूट पहर ल्यो, चाहे प्लाजो पहर ल्यो, कुछ पहर ल्यो, पर आदमी ने अपने आचरण तै नहीं गिरना चाहिए। कहना माँ का कहण का मतलब है, अपनी दायरे में रह के और सुथरा ओढ़ो, सुथरा पहरो, सुथरा खाओ। आदमी की चार मर्यादा हो है, वो मर्यादा बांध के रखे, कुछ भी पहरो, कुणबा में रवे, मिल के रवे। म्हारा तो यो ही कहना सै। मैं भी दामण में लदी हांडी कर दी सारी जिंदगी, आज तो मन्ने भी सांस सा आ गया। अरे बैगां ना ठा के भीतर धर दो, ना थारा रैपटेल। यो बैग सिर्फ मेरा, मेरा भीतर जागा। भाभी, आज जींस पहरी तो घूमे आ फिर भाई गेल्यां जाके। और के? जा। मैं तो न्यू कहूँ, इसने पांच चार इसी इसी पैंट और दुआ ले जा। अरे बात सुन, आज गाड़ी लेकर ना जाइयो, उस पे जाइयो, कौन सी मोटरसाइकिल है वा? बुलेट। बुलेट पे।